वेलकम बैक नाज़रीन। हमने कल स्टोरी एक की थी, आपको बताया था कि इजलास मुनक़िद किया गया था रबीउल अव्वल के माह के हवाले से, और ख़ास तौर पर जो 12 रबीउल अव्वल को जुलूस और मजालिस मुनक़िद की जाती हैं उनके सिक्योरिटी प्लान के हवाले से। और आज हम देखते हैं कि एडमिनिस्ट्रेशन की जानिब से जो इदारे हैं वो मुतहरिक नज़र आए हैं। और कराची वाटर एंड सीवरेज बोर्ड की अगर बात की जाए तो वहाँ पर उस इदारे में एमरजेंसी नाफिज कर दी गई है। क्या इक़दामात किए जाने हैं, क्या अहकामात दे दिए गए हैं, तमाम चीज़ों से आगाह करेंगे हमारे नुमाइंदे इस वक्त ऑन कॉल मौजूद है तारिक काज़मी। तारिक, जानना चाहूँगा कराची वाटर एंड सीवरेज बोर्ड की अगर बात की जाए तो उसमें क्या एमरजेंसी नाफिज की गई है, क्या चीज़ें काबिल गौर आई हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं यह नअब्दु व इय्याका नस्तईन। देखिए बिलाल, सबसे पहले मैं आपको तफसीलात से आगाह करता चलूँ कि माह रबीउल अव्वल जैसे ही स्टार्ट हुआ कल, तो उसके बाद जो है वाटर बोर्ड की इंतजामिया को एक अहम इजलास तलब किया गया, जिसकी सदारत जो है एमडी वाटर बोर्ड ने रफीक कुरैशी हैं जो उन्होंने खुद की, जिसके अंदर तमाम डीएमडी, तमाम डायरेक्टर, तमाम सुपरिटेंडेंट, तमाम जिले जो है वो इंजीनियर्स उनको तलब किया गया। उसमें ये चीज़ बात ज़ाहिर हो रहा है कि जिन जगहों पे इश्यूज हैं, क्योंकि बरसात के बाद बहुत सारी चीज़ें ऐसी थी कि जो लाइन सेवरेज की लाइन है वो चौक हो गई थी। उसके बाद जो है वहाँ पे सेवरेज का पानी जो है जमा हो रहा था। क्यों फिर उसके बाद जुलूस के रूट जो है उसका मुआयना किया, उसको देखा गया, जुलूस के जो रूट्स हैं उसको पॉइंटेड किया गया कि इन जगहों पे जो इश्यूज हैं उनको रिजॉल्व किए जाएँ। एमडी वाटर बोर्ड ने खुसूसी तौर पर हिदायत जारी की है कि तमाम जिले इंतजामिया और शहरी इंतजामिया के साथ जो है वो, और बल्दियाती इंतजामिया के साथ मिलकर जो है वो तमाम जितने भी काम है सेवरेज से रिलेटेड जो वाटर बोर्ड के मातहत आते हैं उनको जल्द अज जल्द मुकम्मल किया जाए। ठीक है। अगर बात की जाए कि डिस्ट्रिक्ट, क्योंकि डिस्ट्रिक्ट ईस्ट और डिस्ट्रिक्ट साउथ जो है वो एक मेन जो है वो जुलूस की गुजरगाहें, उसके अंदर ज़्यादातर जो बनाई गई हैं 137 जो है वो गुजरगाहें बनाई गई हैं जुलूस के रास्तों की, तो उनको ज़्यादा मॉनिटर किया जा रहा है। पहली प्रायोरिटी उन गुजरगाहों को दी जा रही है कि यहाँ पे जितने भी मसाइल हैं उनको जल्द अज जल्द हल किया जाए। कल हमने देखा कि कराची डेवलपमेंट अथॉरिटी ने भी जो है वो जहांगीर रोड जो है वहाँ पे सेवरेज की लाइनों का काम कंप्लीट होने के बाद जो है वो वहाँ पे जो है वो तरक्याती काम का आगाज कर दिया, क्योंकि मेन रूट जो है वो जहांगीर रोड ही कहलाता है, जहाँ से जो है वो चाहे वो मुहर्रम का जुलूस हो चाहे वो रबीउल अव्वल का जुलूस हो, तो वो उन मेन रास्तों से गुजरता है। तो सेवरेज की लाइन तो वहाँ पे अपडेट दी गई, ब्रीफिंग देते हुए बताया गया कि एमडी वाटर बोर्ड को जी। कि जितनी भी जो जहांगीर रोड से और डिस्ट्रिक्ट ईस्ट, क्योंकि एक मेन है कायदातन के मदार जो खार अदर पे वो जो इख्तिताम पतीर होता है नेशनल पार्क में, फिर जो है वो नमाज मगरिब अदा की जाती है फिर वहाँ। तो ठीक है। इसमें से उनको बताया गया कि तमाम चीज़ें जो है वो डिस्ट्रिक्ट ईस्ट और डिस्ट्रिक्ट साउथ की इंतजामिया और डिप्टी कमिश्नर्स और एडमिनिस्ट्रेटर्स के साथ मिलकर जो है तमाम चीज़ें जो है काबिल गौर लेकर आई जा रही हैं, और देखा जा रहा है कि कहाँ कहाँ पे जो है वो कमी कोताही है। अच्छा, वहाँ पे जो है मैप जो था, जो काम जो चल रहे थे उनके बारे में ब्रीफिंग देते हुए बताया गया कि यहाँ पे इतने काम हैं और इतने काम जो है अभी बकाया बाकी हैं और जो बहुत जल्द जो है मुकम्मल कर लिए जाएंगे। तो एमडी वाटर बोर्ड ने जो है वो खास तौर पर अहकाम जारी किए, जो जुलूस की गुजरगाहें हैं वहाँ पे डी वाटरिंग पंप लगाए जाएं, ताकि जो है वो जितना पानी जो वहाँ पे जमा हो, अगर बरसात मुतवक्की होती है तो वहाँ पे जो पानी जमा हो उसको फौरी तौर पे जो है वो नगासिया आपके जरिए नालों तक जो है वो मुंतकिल किया जाए, ताकि जो जुलूस के रूट्स हैं जो जितने भी हैं वहाँ पे पानी जमा ना हो सके। तारिक, मैं जानना चाहूँगा आपसे, जो इक़दामात किए जा रहे हैं वो काबिल तहसीन है। ऑब्वियसली इदारे की ज़िम्मेदारी है इन तमाम चीज़ों की हिफाजत करना जो कि इस वक्त मरम्मती काम के ज़ुमरे में आती हैं। अगर मेन होल्स के कवर्स की बात की जाए, सीवरेज की बोसीदा लाइंस की बात की जाए, जहाँ पर ड्रेनेज सिस्टम है वो इस वक्त मफलूज हो चुका है, वहाँ उसकी दुरुस्तगी की बात की जाए तो तमाम चीफ्स को, एग्जीक्यूटिव इंजीनियर्स को और सुपरिटेंडेंट्स को हाई अलर्ट का जो है वो नोटिस जारी किया गया है। आप शहर भर का विजिट करते हैं, टीम के हमरा भी होते हैं, क्या सूरत हाल देखी है आपने? क्या ये तमाम आला ओहदेदारान आपको काम करते हुए नजर आए? देखिए बिलाल, क्योंकि 10 मुहर्रम के बाद जो है वो 10 मुहर्रम से कबल ही जो है वो इमरजेंसी नाफिज कर दी गई थी वाटर बोर्ड के अंदर। उसके बाद जो है जैसे ही बरसात रुकी तो वो एज यूजुअल जो यूजुअली काम होते हैं डेली बेसिस पे वो काम दोबारा शुरू कर दिए गए थे। फिर उसके बाद क्योंकि त्यौहार के करीब आते ही वहाँ पे जो है वो तमाम चीज़ें जो है वहाँ पे तमाम इदारे, चाहे वो डीएमसी के हों, चाहे वो केएमसी हो, चाहे वाटर एंड सीवरेज बोर्ड के हों, चाहे वो केडीए हो, तमाम लोगों को जो है वो इमरजेंसी नाफिज कर दी जाती है, ताकि कोई जो काम पेंडिंग में जो काम सुसरवी का शिकार है उसको पहली प्रायोरिटी पे किया जाए। ठीक है। तमाम सुपरिटेंडिंग्स इंजीनियर्स को जो है वो हिदायत जारी की गई है कि जितने जो गटर्स के मेन होल्स है और खास तौर पे जो कुछ जुलूस की गुजरगाहें हैं वहाँ पे देखा जाए, वहाँ पे चेक किया जाए, वहाँ की जो है वो रिपोर्ट मुरतब करके पेश की जाए, और 12 रबीउल अव्वल से कबल ही जो है वो जितनी चीज़ें हैं, जितनी चीज़ें रिक्वायर्ड हैं, जितने डी वाटरिंग पंप्स हों, जितने जो एक्सीलेटर्स हैं वो हों,
جتنی جو آبزرورس ہیں وہ ہوں، تمام چیزوں کی جو ہے وہ رپورٹ پیش کی جائے تاکہ ان چیزوں کو جو ہے وہ ارینج کیا جا سکے. کیونکہ زیادہ تر جو وہ ڈی واٹرنگ سمپس ہیں، کیونکہ زیادہ تر جو سندھ واٹر اینڈ سیوریج بورڈ کے وہ اندرون سندھ گئے ہوئے تھے، وہاں پہ جو ہے وہ نگاسی آپ کا کام جاری تھا، جس کے بعد جو ہے وہ ایم ڈی واٹر بورڈ نے خصوصی ہدایت جاری کی کہ جو پرائیویٹ جو ٹینڈر جو ٹھیکیدار ہیں ان سے جو ہے وہ ڈی واٹرنگ پمپ منگوائے جائیں تاکہ جو ہے وہ کراچی کی جو جلوس کی گزرگاہیں ہیں ان کو وہاں پہ کسی قسم کا جو ہے عوام کو مشکلات کا سامنا نہ کرنا پڑے. جی ٹھیک ہے طارق، آخر میں یہ بھی جاننا چاہوں گا، مساجد، مزارات اور خانقاہوں کے اطراف میں اور خاص طور پر جو جلوس کی گزرگاہیں ہیں وہاں پر جو بھی بوسیدہ نظام ہے اس کی درستگی کے لیے عملے کو متحرک کیا گیا ہے، لیکن ایک بڑا امپورٹنٹ کوسچن یہاں پر ہے، جو ضلع انتظامیہ ہے اور خاص طور پر جو میونسپلز ہیں اور جو میونسپل انتظامیہ ہے، ان کی کوارڈینیشن ہمیشہ ہم دیکھتے ہیں کہ ایک برج کا کام کیا جاتا ہے جو تھرڈ پرسنز ہوتے ہیں، لیکن کہیں نہ کہیں مس کوارڈینیشن بھی دیکھی جاتی ہے، مس کمیونیکیشن گیپ بھی دیکھا جاتا ہے. تو اس بار اس کو بہتر بنانے کے لیے کیا اسٹریٹجی رکھی گئی ہے؟ دیکھیں بلال، تمام سپرنٹینڈنگ انجینئرس کو جو ہے وہ ہدایت جاری کی گئی ہیں، جو ٹاؤن کے انجینئرس ہیں ان کو ہدایت جاری کی گئی ہے کہ جو ہے وہ آپس میں جو ہے وہ شہری انتظامیہ ہوں، چاہے وہ ضلع انتظامیہ ہو، چاہے وہ بلدیاتی انتظامیہ ہو، ان چیزوں کے ساتھ کوارڈینیشن میں رہ کر یہ تمام کام کرنا ہے. اور جو ہے ایم ڈی واٹر بورڈ نے خصوصی طور پہ احکامات جاری کیے ہیں کہ ربیع اول کے بعد جو ہے وہ رپورٹ مرتب کر کے پیش کی جائے گی کس افسر نے کتنا کام کیا اور کن کن جگہوں پہ جو ہے وہ کوتاہی کا سامنا کرنا پڑا. کیا افسر کی جوڈیشری میں وہ کام ہوا ہوگا جہاں پہ کوتاہی کا سامنا کرنا پڑے گا تو اس کو شو کاز نوٹسز جاری کیے جائیں گے اور ان سے ایکسپلینیشن طلب کی جائے گی. جبکہ میونسپل سروسز جو ہے کے ایم سی ہو چاہے وہ ڈی ایم سی ہو، تمام لوگوں نے جو ہے اپنی رپورٹ جو ہے وہ مرتب کر کے ایم ڈی واٹر بورڈ کے آفس جو ہے وہ ارسال کر دی گئی ہیں کہ ہمیں اتنی ریکوائرڈ ہیں چیزیں ان جگہوں پہ، کیونکہ زیادہ تر جگہوں پہ جو ہے وہ کام جو ہے ترقیاتی کام جاری ہیں جن کو جو ہے جلوس کی گزرگاہوں پہ پہلی پیورٹی میں وہ کمپلیٹ کرنا ہے. جی ٹھیک ہے، بہت شکریہ اس حوالے سے آگاہ کرنے کے لیے. ماہ ربیع الاول کی اگر بات کی جائے تو 12 ربیع الاول کو جو جلوس اور مجالس کا انعقاد کیا جاتا ہے اس کے پیش نظر ہم دیکھتے ہیں کہ ایڈمنسٹریشن متحرک نظر آ رہی ہے، اور خاص طور پر کراچی واٹر اینڈ سیوریج بورڈ کے جو مینیجنگ ڈائریکٹر ہیں انہوں نے احکامات جاری کیے ہیں اور عملے کو متحرک رہنے کا کہا گیا ہے. تمام ایگزیکٹو انجینئرز کی اگر بات کی جائے، سپرنٹینڈنٹس کی بات کی جائے یا پھر چیف کی بات کی جائے تو وہ عملہ اس وقت ہائی الرٹ پر ہے، اور جو احکامات جاری کیے گئے ہیں اس میں سب سے زیادہ جو قابل غور بات ہے وہ کمیونیکیشن گیپ کو ختم کرنے کا کہا گیا ہے، میونسپل انتظامیہ کے ساتھ کوارڈینیشن کا کہا گیا ہے تاکہ جو ٹاؤنز ہیں اس میں جو گزرگاہیں ہیں ان کو بہتر سے بہتر روٹ پرووائڈ کیا جا سکے. جو منتظمین ہیں اور تمام مکاتب فکر کے علماء جو ان چیزوں کو مینیج کرتے ہیں. بہرحال اب دیکھنا یہ ہے کہ کس طرح سے جو انتظامات کیے جا رہے ہیں اس کو ایگزیکیوٹ کیسے کیا جاتا ہے. ہمیشہ ہم دیکھتے ہیں کہ کہیں نہ کہیں بہتری ہوتی ہے اور کہیں نہ کہیں کچھ پرسنٹ فقدان بھی دیکھا جاتا ہے. تو اس بار اسٹریٹجی کس طرح سے کامیاب ہوتی ہے. پروگرام کا ختم ہوا ہے. اللہ حافظ.